नमस्कार प्रणाम। हम खेसारी लाल यादव सबके गोड़ छुके गोड़ लगतानी। अपना देश में अजीब सिस्टम हो गई आज के डेट में, चाहे महाराष्ट्र होके, बिहार होके, यूपी होके, चाहे कोनो राज्य होके, मंदिर के गेट ना खोली लेकिन रैली टाइम से निकल जाता। बताई ब्याह के प्रोग्राम के परमिशन नहीं खे, लेकिन ये लोग के हल्का कह जाला बाबू नॉमिनेशन टाइम से हो जाता। का सिस्टम आ गई बा बताई। हमनी के माई के पूजा करे खातिर भी सरकार से परमिशन लेके पूजा के पड़ी। अब बताई कि खिसियाई कि ना खिसियाई करे देवी की तो पंडाल ने खस लागे दे तो खिसियाई ना होई है कन्फ्यूज माई देखी के इंदरा संग मतिया बमराइल जे बैठल प्रशासन कभी मैया जिंदाबाद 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 होई है कन्फ्यूज माई देखी के इंदरा संग मतिया बमराइल जे बैठल प्रशासन जब नइखे परमिशन नहीं के आसन के त कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के कभी मैया जिंदाबाद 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 भैरव भैया जिंदाबाद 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 अड़हुल फुलवा कहाँ चढ़ेगा लाल चुनरी कहाँ चढ़ेगा रैली में भरल लोगवा से कोना कोना पूजा में जुटबो तो हो जाई कोरोना। भांग खा के कानून बनावत रहलो रैली में भरल लोगवा से कोना कोना पूजा में जे जुटबो तो हो जाई कोरोना। परिभाषा होवे तो सुशासन के त कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। ताजा नारियल कहाँ चढ़ेगा धूप अगरबत्ती कहाँ जरेगा सोनू विकास बाना से पलो गवाला गल यादव राज कुंदन सरकारी भइल बा पागल सोनू विकास बाना से पलो गवाला गल यादव राज कुंदन सरकारी भइल बा पागल दुनिया बाकी सारी नेता लोग के भाषण के कोई से छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। जले माई के मूर्ति ना रखाई तले वोट ना दिया। जय माता।